काहे प्लेयर जब आईपीएल खेलेला तो सोना ऐसा खेलला, जब ये प्लेयर इंटरनेशनल खेला तो गोबर ऐसा खेल लगेला। चलो ओकरा एकरा पीछे दूगो कारण बा। पहला कारण तो ई बा कि आईपीएल में 14 गो मैच होके के बा। 14 गो मैच में टीम का बानू कि सब जन दर्शक बड़न अलग अलग माने प्लेयर के फिक्स बा कि हम बढ़िया खेली खराब खेली 14 मैच हमरा खेले के बा। जल्दी प्लेयर ड्रॉप ना होकर कोच सब कहले कि बस 3 बार 0 आउट भइले न तो कोनो दिक्कत नहीं के, अगला मैच में मार दिए थे कोनो दिक्कत नहीं के। तो ऐसे का होकला कि साइकोलॉजिकली प्लेयर स्ट्रांग रहे। इंटरनेशनल में का होकेला कि अगर 2 मैच खराब खेलनु तो तारा पे हां पूरा मीडिया पूरा 140 करोड़ लोग सब कुछ चल तू कह जाला साइकोलॉजिकल दबाव ओइजा तारा ड्रॉप होके के डर रहेला, एजा ड्रॉप होके के डर ना रहे। तो इंटरनेशनल में का होकेला बैट्समैन सर्वाइवल खातिर खेले लागेला, और जब सर्वाइवल खातिर खेलबनु तो आउट होके का परफॉर्मेंस ड्रॉप होके के चांस बहुत ज्यादा हो जाला। इहे ना इहो देखल जाता कि जो विराट कोहली बाने नु इनकर आईपीएल के स्ट्राइक रेट देखल जाओ इंटरनेशनल के स्ट्राइक रेट देखल जाओ, दोनों में बहुत अंतर पड़ला। ये कहला जब विराट कोहली ऐसा स्ट्रांग बल्लेबाज के साइकोलॉजिकली इतना दिक्कत हो सकत ना तो हई जन छोटा मोटा प्लेयर बनी का कहल जी। दूसरा का कारण होखेला नु आईपीएल में लोकल प्लेयर तनी खेले ले जोन की रणजी वगैरह खेल बड़ा चाहे कोई की डोमेस्टिक से उठा लिया था तो में चलानी बॉलर चाहे बैट्समैन ज्यादा मिले ले। तो बॉलर बैट्समैन भी सामने वाला टीम बानू जोन ओकर कड़क बैट्समैन बानू टारगेट करना कि हई को दूगो कमजोर कड़ी बानू इनके पर हमरा अटैक करे। ए चलते आईपीएल में उतनी स्ट्रेटजी उनका ज्यादा सक्सेस होला। लेकिन जब इंटरनेशनल में खेले जा रहा तो एकदम आरो ऐसा फिल्टर होके हुए 11 प्लेयर आए सब जना के रोल डिफाइंड होकेला और सब जना डायनेमिक होखेले। आईपीएल में तो इहो फिक्स बा कि सुनो तारा 12वां से लेके 16वां ओवर तक में तारा 2 ओवर मिली बस तारा उहे निकाल देवे के बा, आ चाहे 15वां से लेके 20वां ओवर तक तारा के बस 3 गो बाउंड्री हुक देवे के बा, 3 गो छक्का हुक देवे के बा। इहे रोल में और इतना रोल डिफाइंड होखेला में प्लस एक और बा इंपैक्ट प्लेयर के कांसेप्ट आ गइल बा। इंपैक्ट प्लेयर में का बा कि तारा बल्लेबाजी लम्हर हो जाता है, गेंदबाजी तारा लम्हर हो जाता है। तो इहे सब रीजन बा। दूगो हमरा मेजर कारण लागता। रहुआ ऐसा कौन कौन प्लेयर के देखले बन जो आईपीएल में बढ़िया खेल रहे हैं इंटरनेशनल में जाके उनका डमाडोल हो जाता है? कमेंट सेक्शन में बताइए।